रोज डे रे रोज दे पार नथले किंतु आज गाड़ी गाड़ी भी चोरी करी दबो गोटे गुले दीटा शिकार बड़ भाई सान भाई बागर भाई आ गोटे ये भाई का करे पारे देखो कलर भी सेम पेन गोला फूल चोरी करे बोली सेम ड्रेस पिंदी पड़ेला गोला जगन ये किए कोन कह दोजी देख देख ओडिया प्लेयर ये होची डीएम चिंटू चल एटा देखी बात है डीएमएस नहीं हाथ रे कंट्रोल करछि शार्पी की Alright, hey guys, everybody, I am Denjun. Welcome back to my new video. Right, तो guys, बर्तन देखा तो सबू पिला पूरा रेडी है जंदी देखे ना लंगर पूरा बड़ देखा दियो बड़ गाड़ी आछी बजरिंग पार डीजे लक्ष्मी बरा डीजे भाई एथर भाई पूरा जमी जे भाई देखियाते हम बड़ भाई पळे आसले मुआ तो नुचो जनी खाली मु नाजरे मु नुचो जनी तो भाई एबे स्टार्ट है नहीं स्टार्ट हो निहानी टाइमिंग ते देखि देई 6टा 6:30 हो जिवो तो सब पिला बजरंग पार गतिरे ऑपरेटर गुड्डू आउ प्राय पिला अछंदी किंतु मेन मालिक अठी नाही ओ हई रे अब हीरो सिए जाई सब छक गतिरे अछंदी एथिया के नांदी भाई द सौरभ जे ये होछन देखिए मालिक बजरंग पार मालिक बेस किंग बेस देवे ओ भाई मालिक ओ मालिक फोन देखि बाते फोन गोटे बड़ गाड़ी पळे आसला दीदीटा गोटे गुले दीटा शिकार गोटे दिन रे भाई दीटा बर जे भाई गोटे दिन दीटा बर जे बड़ भाई सान भाई भाई अलगा प्रकार भाई मु फर्स्ट टाइम देखु जा ए बाग्या देखिया तो बड़ गाड़ी भी आसाइलानी वेलकम टू माय न्यू ब्लॉग चले गोटे गुले दीटा शिकार हबा जाउची गोटे दी भाई बागर हबा को जाउची आज सेती मध्य आम पळे आछनी आम विवेक बचपन का यार कंपानी विदा नै के आछली गोटे दिन गोटे गुले दीटा शिकार करे बोली आम मेदु कंपानी विदा नै एटी बड़ गाड़ी अच्छी पब्बी शंभू पूरा शिकाशिक हो गलान किमी गोला पूरा चोरी कर निज मांडू देवे बोलिकी से शंभू कौन ता पेट तले कौन पूरे से काटुची रोज डे रे रोज दे पार नथले किंतु आज गाड़ी गाड़ी भी चोरी करी दबो गाड़ी चोरी कर दबो एते चोर अच्छी गाड़ी रे अच्छी रोज देमी काढी दबो भाई एते चोर बरो साइड प्रॉमिस कर देंगे आज प्रॉमिस है पूरा दीटा प्लान पूरा जोड़ी साइलानी चोरी हो माने पूरा शैतान चोरी है भाई तो बुद्धि पारियो ने हम माइंड रे दीदीटा गाड़ी गोटे नो दीदीटा गाड़ी शिकार गोटे गुले दी दीटा शिकार सही रकम एटा हम पबी बाबू जाउती पबी त ओरिजिनल फुल नै फुल नै जिमे हेले देमी का मांडो नै तोर गच्छ लगे दउ तोळा पकेबू ये त न खाली वीडियो बनै चल ये भाई का साथ गोला भी सेम पेन गोला फूल चोरी करे बोली सेम ड्रेस पिंदी पड़ेला गोला फूल नहीं छाती में मार दबो आ जणा पड़े नहीं सही रकम चोरी करबे एथि भाई सही रे गोला भी ड्रेस है गोला भी ड्रेस देखो आते ये के रे तिनन जगन ये के कोन हां मुंडे लाइट पके दोची देख देख ओडिया प्लेयर ये होची डीएम चिंटू चल देख ये होची बबुल बबुल ये होची डीएम संदीप ये नोकी गाइस एट देखि बात है बजरंग पार स्टार्ट हे छलानी मालिक विवेक जाउजनी डीजे गति की तो भाई आज सब कंपी में भाई कंपी ए बस से ता गने पूरा कंपी बोली सब पूरा रेडी हे छलानी ये किंतु फूल चोरी करे पूरा शंभू पूरा रही छी टांकी रही छी गाड़ी पर काचबे ओए तपु आसुना आसिया एई सब कॉलटा म देई देखिया ते ऑपरेटिंग भूत ना पेट देखिया ते शार्पी ऑपरेटिंग करछनी हाथ रे ऑपरेटिंग करिए किए डीए एटा कोन बे
এটা ବା ଆମର କଣଟା କହିଲେ ଘୁରା ଘୁରି ଲାଇଟ୍ ନା ଜାଣିଲେ କହୁଛି ଘୁରା ଘୁରି ଲାଇଟ୍ ବେଣ୍ଡରକୁ ହାତରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବ ବେଣ୍ଡରକୁ। ଆଉ ଏଟା ଦେଖିବା ଟିକେ BMS ନାହିଁ ହାତରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରୁଛି ସାର୍ପିକି ପପ ଭାଇ এইখানে ଗୋଟେ ଡିଜେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲା ବଜର ହେଇ ପାୱାର ଡିଜେ। এই ଦେଖିବା ଟିକେ ଆମ ଗୌରାଙ୍ଗ ଯିଏ କି ଡ୍ରାଇଭର ଡେଞ୍ଜର ଡ୍ରାଇଭର ଗୌରାଙ୍ଗ। ଏଠି ଦେଖିବା ଟିକେ ପୁଣି ଆଉ ଗୋଟେ ପାର୍ଟି ପଳେଇ ଆସିଛି ଯୋଉଟା କି ଷଣ୍ଢ ନାଚ ଭାଇ। অলরাইট তো গাইস ଏବେ ମୁଁ ଘରକୁ ଯାଉଛି କାହିଁକିନା ମୋବାଇଲ ବି ଚାର୍ଜ ଟିକେ କମ ଅଛି ଚାର୍ଜ ବସେଇକି ଆଉ ଡିଜେ ପ୍ରେମୀ ଜାତି ସବୁ ଯାଇସାରିଲେ ଏବେ ମୋ ମୋବାଇଲ ଚାର୍ଜ ଅଛି କାହାକୁ ଯେମିତି ସ୍ମରଣ ନ ହୋଇ তো গাইস ଏବେ ମୋ ମୋବାଇଲ ଚାର୍ଜ କମ ହେଇଛି ଚାର୍ଜ ଟିକେ ବସେଇ ଅଧଘଣ୍ଟାରେ ବି 100 ବି ହେଇଯିବ ଅଛି 50% ଅଛି ଆଉ 50% ମୁଁ ବସେଇଦେବି ଚାର୍ଜ ନାହିଁ କାହିଁକିନା ରାତିରେ ଭାଇ ଜୋରସୋର ନାଚ ହବ ଭାଇ ଭିଡ଼ିଓ ସ୍କିପ୍ କର ଭାଇ ଦେଖ ଭାଇ ମଜା ମସ୍ତି ଭାଇ ଦେଖ ଭାଇ ପ୍ଲିଜ ଟିକେ ଦେଖ ଟିକେ ଭାଇ ଟିକେ ଦେଖ ଭିକ ମାଗି ଦିଟା ଭିକ ତମେ ତ অলরাইট তো গাইস ଏବେ ସବୁ ପିଲା ରେଡି ଭାଇ ପୁରା ନାଚି କୁଦେ ଯାଉ ରାସ୍ତା ବି ଭାଙ୍ଗି ଯାଇ ପାରେ ଏ ଦେଖ ସେ ପିଲା ଡେଇଲାଣି ଅନ୍ଧାରେ ଡେଉଁଛେ ପିଲା ଦେଖିବା ଯେ ସବୁ ଭାଇ ରେଡି ପୁରା ନାଚ ଭୟଙ୍କର ହବ ଖାଲି ଦେଖିବାରେ ଖାଲି ଆଖି ପାୱାର ଥିବା ଦରକାର। ଦେଖିବା ଟିକେ ରାସ୍ତା ଭାଙ୍ଗିବନି ସୁ ଟାଇଟ୍ କରି ବାନ୍ଧି ଏଇ କେହି ନିଅ ହେଉଛି ଆମ ସମ୍ବିତ ପବ୍ଲିକ ଭାଇ ଦେଖିବା ଟିକେ ପବ୍ଲିକ ଭାଇ ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡେ ଦିଟା ଶିକାର ବଡ ଭାଇ ସାନ ଭାଇ ବାହାଘର ଭାଇ ମଜା ହିଁ ଅଲଗା ଭାଇ। ଦେଖିବା ବଡ ବାଣ ଫୁଟାଇ ଭାଇଗା ଭାଇ ଦେଖିବା ତ ଛୁଆ ବେଳେ ଏ ପେଟି ଦେବା ପାଇଁ ଆମେ ବହୁତ ସକାଳୁ ଉଠି ଖୋଜୁ ଆଜି ମିଳିଛି କୋଉଠି ବାଣ ଫୁଟାଉଛି এই কম্পুজি দেখো এই পুরাটা কম্পুজি আছে
हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे। তো ভাই বর্তমান ଦେଖିବା তে ডিজে প্রসেসন সইলা বড় ଏବେ কন্যা ঘরକୁ যাଉଛନ୍ତି ସବୁ ପିଲା ବି ଯାଇଛନ୍ତି ଆମେ ବି ଏବେ ଯାଉଛୁ କନ୍ୟା ଘରକୁ ଭାଇ 12 ମାଣିଆ ମତେ ଦିଅ ବେ କ୍ୟାମେରା ଭାଇ ସେଠି ଦେଖା ହବ ଭାଇ ফাইনালি গাইস তো ফাইনালি ସବୁ ଆସି ଗୋଟେ ଜାଗା ସବୁ ପିଲା ପହଞ୍ଚି ଆସିଲେଣି ଦେଖିବା ତେ ডিজେ ଗାଡ଼ି ଥୁଆ ହେଇଛି ଷଣ୍ଢ ଗାଡ଼ି ବି ଥୁଆ ହେଇଛି तो भाई दीटा डीजे आसला आ गोटे षंढ नाच गोटे डीजे आनी पळेगला आ गोटे डीजे आ षंढ नाच एठी आसला 12 बडिया तो भाई डीजे से आगे बाजुची आम आगे पलैसन कन्या घर पलैसन गाड़ीटा रखीदेनु कहीं गाड़ीटा एपट सेपट कला मैंने बहुत खराब से लगे आसिक रखीदेनु कन्या घर रखीदेनु ए पूरा टेंशन मुक्त हो गलु ए डीजे जाई नाची कूदी भाई आसिलु देखा तो डीजे सियाड़े बाची लाइट पची सियाड़े आम बहुत दूर पर आस कन्या घर आसी पूरा गाड़ी रखिकी जाइकी जीवु एका धरना सब टिके टिके किए चले जानिबो और
ପୁଅ ଅଛି ତ ଟେନସନ୍ କାଇଁ। दोनों का शेर आ रहे हैं। ଛୁଆଟା ବେଶୀ କଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। ଭାଇ ନାଚି ନାଚି ସବୁ ପିଲା ଥକି ସାରିଲାଣି, ଏବେ ଖାଇବା ପାଇଁ ସବୁ ପିଲା ବସି ସାରିଲାଣି। ଭାଇ ଏବେ ଖାଇବା ଚାଲିବ। ଆଉ କଣ ଭାଇ ଭାଇ ନାଚି ନାଚି ପୁରା ଥକି ଯାଇଛି ଭାଇ। ଧୀରେ ଧୀରେ ସବୁ ଆସିଲେ କିନ୍ତୁ ଚିକେନ ଆସିନାହିଁ। ଭାଇ ଆଣିଛନ୍ତି ଚିକେନ। हेलो ସବୁ ପୁରା ଟାଙ୍କି ରହି ଦେଖିବା ନାଚି ନାଚି ପୁରା ଥକି ଯାଇଛି ସବୁ। ଖାଇକି ପୁଣି ଯାଇ ନେକ୍ସଟ ପାର୍ଟ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବୁ। ଭାଇ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବ ଯେ ଶାଳି ସବୁ ପଣା ନେଇକି ପଳେଇ ଆସିଲେ। ଖାଉଛି ବଡ ଫୁଲ ନିଶା ବଡ ଫୁଲ ନିଶା। ଏବେ ସବୁ ପିଲା ହାତ ଧୋଇବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ସରି ଖାଇବା ସରିଲା, ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ ଟିକେ ସିଆଡକୁ ଯାଉଛୁ। ତାପରେ ସେ ଛୁଆ ଖାଇକି ଉଠିଲେ ପୁଣି ଆସିବେ ଗାଡି କରି ଏକାଥରେ ସବୁ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଯିବୁ ଭାଇ। ବାହାଘର ହବ ଏଇଠି ନା। ଏଠି ଦେଖିବା ଟିକେ ବରା ଆମର ଶାନ୍ତିରେ ବସିଛନ୍ତି, ତାଙ୍କ କତିରେ ତାଙ୍କ ପିଲା ସବୁ ବସିଛନ୍ତି। ନାଚିକି ପୁରା ଥକି ଗଲୁ, ଖାଇକି ବି ଥକି ଗଲୁ। ଏବେ ସବୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସିଛୁ। ବର ପାଇଁ ଆସୁ ଆସୁ କୁବାରା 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 ওই টাকু দেখ দেশে অনেক দেশে প্রিয় ଦେଖିବା ଆମ ଏଠି ଆମ ବିକାଶ ଠିକ କିରଦାର ନିଭାଉଛନ୍ତି। तो भाई वाले देखिए कैमरा तो भाई मैंने देखी बात पपुनी पपुनी आई पाई सरबत आई थी। तो भाई तो भाई आपण भाई आपण रिलैक्स पोज जाउछन तार ए रंग हाथ टाके ए रंग ए रंग बेक सुना साई एठी देखु की रोल कछि घरे ता बुझिन दादा हाथ दियो ये ठीक जाऊ